मैं न्यू कहूँ, वो सुबह मिल्या था अर अपणा कुलदीप खातर एक छोरी बताई। हूँ के बात करूँगा नी? कर ले यार, ये धोरे बैठे हैं, करांगे बेटा बात तो ब्याह की। के फायदा है माँ? भाई। फायदा? रहण दो ना। बावली बात करे है। रहण दे, वो डाढी आगी, ओड बड़ी नु रहण दे। डाढी आगी है, डाढी तो कटवा देंगे, घणी उम्र थोड़ी होई सै। के कहो? वा तो उनके धंधी हुई पड़ोसियां, अरे छोड़ उनने। सुन ले मेरी बात ध्यान तै। छोरी है बहुत सुथरी और बहुत पढ़ी लिखी, होशियार, मतलब क्लास में टॉपर आया करदी। और भी इस बढ़िया। बात का भी मन्ने बेरा है। सुबह न्यू बोला भाई, एक बात होगी, पिछले साल उसका बाप गुजर गया, गरीब हालत में बेचारे। हाँ, नौकरी लग जाएगी वो तो। नौकरी की छोड़ ने, पहले तो जो बात सै वा कर पहले। मैं उनको आंदे नौकरी लग जाएगी, पढ़ी लिखी। भाई, तेरी माँ ने कौन समझावे भाई? अरे भगवान ने दाल रोटी बढ़िया दे रखी है, अपने किस बात की कमी है? हाँ तो ठीक सै, मैं भी न्यू कहूँ हूँ, पढ़ी लिखी है तो नौकरी लग जाएगी। पढ़ी लिखी है, होशियार बहुत सै। बढ़िया और भी। छोड़ो न बाबू, क्यों हम चक्कर में पड़ो के? बेटा तू चुप रह। देख, म्हारा कई औलाद तो सै कोनी, एक बेटा है तू, हमने भी तो उम्मीद सै तेरे ते, हम भी चाहो हाँ भाई, म्हारे भी पोता पोती होए। अरे पाछे फिर कद करांगे बेटा, ब्याह जोगा हो रहा दाऊ। और? न्यू बता। ना। संग बहू, हाँ, मेरा जी कोनी करे बहू देखण। जी तो करा माँ, फिर तम ये बताऊँ, ठीक सै, तमने सब बातां बेरा, फिर भी तम। किमे बातां कोनी बेरा, दिमाग ना लड़ाओ घणा, ठीक सै ना? हाँ। और मैं हाँ भर ल्यूँ हूँ, मैंने कही थी मैं तेरी भाभी ने बूझ ल्यूँ मैं, और फाइनल हमारी तरफ से। ठीक सै, ठीक सै ना? हाँ, हाँ। ठीक करना मन्ने। और के करना है? ठीक सै तो। ठीक सै। नाट्य तो क्यों नहीं सरया करे, शर्म आवे बालक जान के नाट्य। और इसका आगे जिक्र ही नहीं कराना था। लेकिन न्यू बेरा पट गया, ठीक है बाबू, माँ गलत कोनी करेंगे, सही करेंगे जो करेंगे। ठीक सै ना? काम तो कोनी हो, जो न्यू कह दे मेरा ब्याह कर दे। हाँ, तो ये पक्की है ना तेरी तरफ से? मेरी तरफ तो पक्की है ये भी। बस तो फिर, आज जाऊंगा मैं, शाम ना आऊंगा खेत में तो वो, और जाई कह दूंगा भाई, ठीक सै, हमारा कुलदीप का करवा दे भाई, पक्का है हमारी तरफ से। बाबू न्यू कह था के तो होशियार है पढ़ाई में, कड़े तक पढ़ाई करी? हाँ, होशियार तो हूँ, मैंने एमए बीए कंप्लीट कर रखी है, पर वही बात है, पापा एक्सपायर होने के बाद में तो फिर मतलब भी कोनी कदे किताब भी खोल के देखी हूँ, क्योंकि जुगाड़ है ना था इतना, तो बस छोड़ दी थी पढ़ाई, कोनी कर पाई। हाँ, न्यू तो बालकां ट्यूशन करवाया करती, पढ़ाया करती स्कूल में, तो इस वजह से यूँ है कि बार बार रिवीजन होता रहे उन चीज़ों का, नहीं तो। अच्छा, अच्छा। पर मन्ने न्यू सुनी कि माँ कह थी, माँ बाबू न्यू कहते हम पढ़ावांगे, मतलब म्हारा न्यू सपना है कि बहू भी सरकारी नौकरी लागे, हाँ, जिस तरह आप कर रहे हो। माँ, अगर पढ़ लेगी, नौकरी लग जाएगी, पढ़ी लिखी है तो। हाँ, यही बात कह रही थी माँ कि बेटी पूरा सपोर्ट करेंगे, कोई दाब कोन तेरे पे। बस उड़े जाके तन्ने पहला सपना यो ही पूरा करना है, तेरा सरकारी नौकरी लागना है, अगला का भी यो ही सपना है। वैसे एक बात कोन समझ में आई, मतलब आप गवर्नमेंट सर्विस करो हो और फिर दाढ़ी इतनी बड़ी, मतलब जो भी सरकारी नौकरी वाले आदमी हो गए, इतनी बड़ी दाढ़ी तो कोन रखा करें। हाँ तो जी, क्लर्क लाग रहा हूँ, क्लर्क लाइन में कोई दिक्कत कोनी होती। अब हमारा शुरू ते शौक है दाढ़ी का। ना, वैसे भी जचा है आपको ऊपर दाढ़ी। कोई नहीं। अच्छा, मैं यूँ और कहूँ थी कि मतलब यूँ तो नहीं रहेगा भाई, अगर एडमिशन भी करवा दें काल नगर के, तो मतलब वे न्यू सोचें कि घर का काम भी करके जा, फिर पढ़ाई, क्योंकि देखो फिर तो पैसा लगाने का कोई फायदा कोन्या। अगर घर के काम में उलझी रहूंगी तो पढ़ाई पर तो ध्यान किसा रहेगा, आपने भी बेरा है। तो फिर रहने दो, इससे बढ़िया मैं तो प्राइवेट कर लूंगी। अगर घर क्या करनू है भाई, बहू कमानी चाहिए। काम तो बेबे कर लेगी, मैं सिमरन। के बात, सिमरन के पढ़ाई कर रही है अभी या फिर पढ़ती कोन्या? वो तो सिमरन ते पूछ लिए। आप बता दो। मेरे को नहीं याद इतना बस। आपको न्यू याद कोनी कि आपकी भाण पढ़ाई के कर रही? थोड़ा बिजी रहो ना शेड्यूल। हाँ, या बात भी सही है ना। अच्छा, वैसे बाबू कद रिटायर हो गए थे? कई साल हो गए बाबू ने भी। फिर भी कौन सी सन में हुए थे, थोड़ा तो आइडिया होगा। बाबू ते पूछिए, मेरा कोनी, मेरे तो मेरी पूछ ले बस। आप घर में कोन रहते? कम ही रहूँ मैं घर में। तो कित रहो? ऑफिस में बस, आके खाना खुना खा के सो जाऊँ। अच्छा, चलो फिर तो सही है। कोई नहीं। गांव में कोन जाते अब? मतलब जैसे शहर में रहने लग गए तो गांव बिल्कुल छोड़ दिया? ना, कदे कदा वो जाया करदे। काफी टाइम हो गया उरे भी रहते। कितनी साल हो गई उरे रहते शहर में? शहर में तो माँ ते पूछिए, मेरे को ध्यान नहीं इतना भी। कद तै रहण लगे। मन्ने लगा आप अपनी नौकरी में कुछ ज्यादा ही बिजी हो, है ना? हाँ। इतना भी बिजी नहीं होना चाहिए, घर परिवार पे ध्यान देना चाहिए। और अगर चलो पहले नहीं दिया, अब जरूर दियो लेकिन। ठीक है। समझ गए? समझ गया, आगे देवांगे ध्यान। हाँ, कल नै मान लो आप तै कोई नू कह दे कि आपकी बहू के करे है, कित की है, के नाम है, कुछ भी पूछ ले, तो आप नू कहोगे अक जाके बहू तै पूछ लो, मन्ने ना बेरा? कुछ ना याद रहेगा तो मैं कह दूंगा, उसमें क्या दिक्कत है? अरे याद रहेगा तो मैं बता दूंगा। कमाल के इंसान हो आप तो, आपने अपने बारे में तो सारी चीज याद है, अगर अपने बारे में भी किसे ने नू कहोगे, मन्ने कोनी बेरा, मेरे घर क्यां ने पूछ लो। ना, ना। किसे जवाब दो आप? बस। अच्छा, वैसे आपने खाणा में के के पसंद है, वो तो बता दो, मैं आगे ध्यान रखूं। खाना में दाल दूल, सब्जी सुब्जी, रोटी, जो मिल जावे, खाण ने मिल जावे बस। कोई स्पेशल डिमांड नहीं? कोई स्पेशल डिमांड। चलो ठीक है, सो जाओ। ठीक। रोटी तो खुआ दे। खाई कोन्या आपने अभी? कदा खाई? अच्छा। पर माँ नू कहती कि खा ली रोटी। ना, ना, भूख लाग रही है, लिया। रोटी तो हमने खाई तो थी, मेरे आगे भी खाई थी उड़े उस कमरे में। खाई थी। चलो ठीक है, तो फिर खाई थी, सो जाओ। अगर आपने भूख लाग रही है तो मैं ला दूंगी। ना, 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 कोनी भूख लाग रही। सांभर ले दिए। सही में मजाक तो नहीं कर रहे हो अभी? आपने कही कि मैंने रोटी खानी है, रोटी ना, ना, बल्कि खा ली रोटी, मैंने खा ली, आधा की मैं खा ली थी मतलब रोटी। भूख लाग रही थी उस वजह तै कोनी बोले रोटियां की? ना, ना, याद आ गई, मैं रोटी खा ली थी मैंने। ठीक है। मैंने कहा, बहू ठीक ठाक काम करे? ठीक ठाक करे बहू तो काम। देखिए वो ठीक ठाक करे, बोलता है कोनी ढंग से। कौन, कोनी बोलता? कुलदीप है। क्यों? न्यूए रहा गुमसुम सा। इनके बारे में कोई बात तो नहीं होगी आपस में? ना, किमे बात ना हुई बे तो। मन्ने तो यो डर सा किमे बोलदा, किमे बोल दे हो। कोई बात नहीं, बहू स्याणी लागी मन्ने। बहू तो स्याणी है। पढ़ी लिखी जो है। नॉलेज है सारी। कोई बात नहीं। गरम गरम रोटी बना के देवे थी। हाँ। एक एक रोटी पकड़ावे थी गरम गरम। सुथरा खाणा बनावे है, आपे कर ले है बिना कहे सारा काम। कोई बात नहीं, भगवान ने इब ताईं गाड़ी चलाई है ना, तो आगे भी वो ही चलावेगा, चिंता ना करे। गाड़ी तो मालिक ने चलाणी है, और जोड़े ऊपर तै जुड़ के आवे है, मालिक का जुकर राजी हो जाणा। सही बात है। हाँ। बस एक बालक सा हो जाए, फिर चिंता मिट जाए कती है। ले, तो चार दिन आई ना होए सैं, बालक भी हो जाएगा। वो टाइम से सारे काम होंगे। ओ। ठीक सै ना? और नू करिए, बहू ने बढ़िया बढ़िया खुआया कर थोड़ा। और दो तीन साड़ी तैयार करवाई सै, ब्लाउज सिमने दे के आई हूँ। साड़ी बंधाओ है सूटां के, मैं अलझी पड़ी सूटां में तो। कह दिए बेटी, या ताली ले, अपना संभाल घर ने। तू जो है ना किसी चीज ने वो ना करिए भाई। ताली का तो के सै बे, छोरी ब्याणी, ताली बाद में दे देंगे ताली। वो तो ताली ये समय के किमे ताला लाए कोनी रही। बस तो फिर या होया करे। अन्ने एक तो घेटी में गूंठा दे दे अगली के। ना। एक तो बेटी, बेटी, बेटी करके अपना। मन्ने बैठी नहीं देगी रोटी बना के, मन्ने क्या खातर की, क्यां के ताले मूंदूंगी बता। बस, और सिमरन पहली लुगाई होया करदी, कोठियां के ताले रखा करदी, मैं तो को देर को ताले रखूं ना। ना, ना, सिमरन ने भी समझा दिए। ना, काम राजी राजी बोले, गेली काम करवा भाभी के। काम करती आपकी भाभी गेल। हाँ, ठीक सै। वो काटण ला रही थी प्याज प्यूज रसोई में। ओ। हाँ, गैल गैल रखा करी सै ना। पढ़ रही है, लिख रही है, के बेरा आगे भगवान नौकरी ला दे। नौकरी लागेगी। और के? लागेगी। पढ़े थी फिर भी कॉपी ले रही इतनी मोटी। तू पढ़ाई में ध्यान सै इसका, देख लिया मैंने। ठीक सै तो, और बता। बस नू है, पड़ोसन सैं ना, उनते बचाई राखिए। दो दिन निरभाग सैं अपने, और बेरा ना कान में के भर जाएगी बहू के। ना, मैं कोनी बणन देंदी सुनीता वर्गी। आ खड़ी हो आड़े पंटे झुका के घाल किसे आई। भाभी, भाभी करे थी, आई थी। जा ना, मैं काम कर लेना आपका। हाँ, तो जल्दी आ जाओ रे। पोळ्यां में आग ला जाया करें। अभी कुलदीप इसा सै, उसा सै, सौ बात ला जाएंगी। ठीक। ये पड़ोसी अड़ोसी ने तो सारा ज्ञान हो है। ठीक सै, चाय बना ले थोड़ी सी। बना ले ना, मैं भी नू कहूँ था, मैं चाय बना ले। बना ले, उपास हो रहा है मेरे तो, आज बाजरे रोटी खाई थी मैंने। आय हाय। थोड़ी खाया कर, जब तन्ने ल्याण दो गरम गरम। चूरमा बना दिया एक रोटी का तो। ठीक करया, बहू ने भी खुआ दिया कर। ठीक सै। और के? उथल पुथल होती जा मेरे ढाल। भाभी। हाँ सिमरन। तू नहाई कोनी इब्बे? बस नहाऊंगी, माँ इब साड़ी काढ के गई है। इतनी साड़ी काढ राखी माँ ने, इतनी बढ़िया बढ़िया, नहा लेता काजे तै। नहाऊंगी पागल इब्बे। अच्छा सिमरन, एक बात बता मेरे ते। हाँ भाभी, पूछ। माँ मन्ने रुक्का मारे के बाहर? ना भाभी, वो देख पड़ोस की आंटी आ रही है। अच्छा सिमरन, मैं एक बात पूछूं थी तेरे ते। मन्ने भी हांसी आवे, के कहूँ मैं। कल तेरे भाई ते बूझूं थी तेरे बारे में, माँ के बारे में, बाबू के बारे में, सब खातर नू कह, उन्ने तो बूझिए, मन्ने ना बेरा, उन्ने तो बूझिए। और फिर देख, मन्ने रोटी खाई ना, तो तेरे भाई ने मेरे गैल ही रोटी खाई थी। हालांकि भीतर कमरा में खाई थी, पर खाई जब्बे थी। और फिर नू बोले, रात ने रोटी घाल दे। मैं नू बोली, मखा भूख लग गई दोबारा? बोले, मन्ने खाई कब है? मतलब, वो भी भूल गए। नू किस तरह? भाभी, कुछ तो भाई काम इतना करे है और कुछ पढ़ाई इतनी कर रहा है, तो भूल जाता होगा। अच्छा, मैं तो सोची बेरा नहीं भी के इसी बात है। ना, मतलब, 1 मिनट पहले की बात भूल जा है। ऐसा कुछ नहीं है भाभी, प्रेशर कितना ऊपर तो नौकरी का भी है, पढ़ाई का भी है। या तो है, पढ़ भी घणे रहे हैं, फिर या नौकरी भी इसी रहगी। वो किताबां ने देख के वो सब की भूल जाए वो। या बात तो वे कह रहे थे कि मैं अपने काम में, अपनी नौकरी में इतना बिजी हूँ कि मैं किसी पे ध्यान ही ना दे पाता। भाभी, कई बार तो इसी इसी चीज भी भूल जाए है भाई, हमने भी अचंभा आवे है कि भाई वो कह रहे हैं भाई के। या तो मैं सोची, और सच बताऊं, मैं तो डर गई थी सिमरन। ना भाभी, डरण की कोई जरूरत ना है, धीरे धीरे आप समझ जाएगी तू भी। हाँ, इब तो वैसे भी मन्ने नू पता लग गया जब कि हाँ भाई, उनकी हैबिट ऐसी है, तो मैं खुद आदत कर लूंगी। जब कुछ भूल जाएंगे तो मैं याद दुआऊंगी। पड़ोस में तै आंटी आ रही है, तू तगाजे तै नहा नू ले, हाँ। और तैयार हो ले। कौन सी साड़ी पहरूं इनमें तै? तू तन्ने जो बढ़िया लगे तू वही पहर ले। तू बता ना सिमरन। वो ग्रीन वाली पहर ले। ठीक है। ठीक है, तगाजे तै बाहर आ जा। बेटी, ब्याह वाला लाडू मैं भी खा ले, खा ले। खराब ना हो गया बेटा कदे। ना माँ। जाड्डा में खराब तो कोनी होया करे ना। खा लो। बस, बस। क्यों? ना, फिर खाऊंगी चा गेल। मन्ने अच्छे चा गेल लाग्या करे। बना दूं चा? थोड़ी देर में बना लिए, मैं नू कहूं थी चा तो मैं आपे बना लूंगी सच्चे। तेरा बाबू बैठा है बाट में बेटी, वो तेरे कागज कुगज सारे तैयार करके ले जा और दाखला करवा के आऊंगा तेरा। कड़े? कड़े? कॉलेज में? हाँ। पर माँ, इब तो एक हफ्ता भी ब्याह ने कोनी होया, इसी तावली क्यां तै? फिर बेटा, पढ़ाई में लेट हो जाओगी और आओ संजोग की में वो भी भूल जाएगी मेरी बेटी। माँ, महीना दो महीना तो घरां रहण दो। ना, घर आए सै, उसमें के सै, सारा 2 बजे घर आ जाए वो गेल ले। माँ, मन्ने कदे सपना में भी कोन सोची थी अक मन्ने इसा घर भी मिलेगा। हाँ। देखियो, इब तो मन्ने नू भी कोन सोची थी कि मेरा एडमिशन का जिक्र भी करोगे थम, और थमने पहले पूरी तैयारी कर राखी है। हाँ बेटी, मेरी बात सुन, मन्ने तो चाह भी घणा सै पढ़ाण का। और देख, तेरे माँ बापा ने पढ़ा लिखा राखी, इतनी मेहनत कर राखी उनने, थोड़ी सी बात खातर हम थोड़ी घुमावांगे, नौकरी लाग जाएगी सरकारी बोली बेटी, है ना? थोड़ी तैयार कर। पर बाबू क्यों, थारे बेटा गेल्या चली जाऊंगी, काल चली जाऊंगी। वो शर्मा सही पे। उसने ऐसा है, वो कोनी ज्यादा शौक नहीं इनका बाहर भीतर जाण का। तेरा बाबू ने जाणा भी सै स्कूल वाला वो। अच्छा, जानकारी है। प्रिंसिपल। हाँ। तो माँ, चलो। अच्छी जान पहचान है तेरे माँ, पर आज एडमिशन हो जाएगा तो काल तक जाना पड़ेगा, आप नू भी देखो। कोई ना बेटा, चल जाइए। चल जाऊं? हाँ। ठीक है तो माँ। अर सुणी लागे है, नुए चली जा। हाँ, नुए चली जाऊंगी। हाँ, पर फिर माँ, उड़े कॉलेज में कोनी साड़ी अलाउड करें, उड़े तो सूट पहर के जाने पड़ेंगे। कोई ना, सूट सै तेरे, तड़के तो सूट पहर के चल जाया करिए, तड़के तो जाना, परसों तो जाना, ये तो तन्ने बातें करके आनी बेटा। हाँ। हाँ, ले जा कागज। ठीक है माँ। तेरा आधार कार्ड भी ले जी बेटा। ठीक, ठीक सै बेटी, जा खुश रह। हे भगवान मालिक। और माँ, अगर मैं नौकरी लाग गई ना, देखियो फिर आपने हवाई जहाज में घुमाऊंगी मैं। ये मेरी बेटी, मैं तो ठीक है, उड़ती उड़ती चलूंगी। और के, सबसे पहले खिड़की कानी बिठाई मैंने। माँ, उसमें पहले से फिक्स कोनी होता, बस की ढाल कोनी होता, भाज के खिड़की कान बैठ लेंगे। उसमें सीट नंबर मिला है, और जिस सीट पे बैठना होगा ना, उसे पे बैठना पड़ेगा। कोई बात कोनी, मैं ड्राइवर ने कह दूंगी, भाई, थोड़ा परे ने बैठ जा तू। माँ, ड्राइवर तै बात कोनी होती उसमें। अच्छा। हाँ, कोई बात ना, आप बैठोगे ना जब देखियो। अरे फिर मेरी बहू होगी गेल, मन्ने के दिक्कत है, किते तो बिठावेगी। और के माँ? हाँ। तो किनो तनख्वाह आपके हाथ में दिया करूंगी, मन्ने तो कुछ भी कोन चाहिए। और देखियो माँ, गारंटी है, सरकारी नौकरी जरूर ला के दिखाऊंगी थमने। ए बड़ी बेटी, तन्ने कह दी ना, तो तेरी तनख्वाह मेरी के अलग सै, मैं तन्ने दिया करूंगी, तू धरया कर संभाल के। तो लिखड़े भी कोनी आती। तेरा बाबू भैंस भूस के किसे का पीसे ल्यावे ना बेच बाच के, करवाया कर, कई काम करवा दे सै, किसी के प्लेट प्लाट बिकवा दे सै। बाबू रो कमाण लग रहा है। हाँ, तो इतने रुपये मन्ने गिणने कोनी आवे। लो, मैं डॉक्यूमेंट्स काढ लूँ सारे। हाँ, काढ ले बेटा। हाँ। मैं बाट देखूँ, बाहर आइए तौली। हाँ, ठीक है माँ। ठीक सै। मेरी अलमारी में आप के ढूंढो? वो पैंट बुशर्ट थी ना मेरी, कल मीटिंग है। आपके पैंट शर्ट मैंने दीवार वाली अलमारी में रखी थी। अच्छा, अच्छा। क्योंकि आपने कही थी कि इस अलमारी में मत रखिए, मेरे पैंट शर्ट उस अलमारी में रखिए। मैंने सोची इसमें रख दिए। लेकिन आपके आगे रखे थे मन्ने वे, तो क्यों सोची आपने ये बात? तो भूल गया, ध्यान कोनी रहा। अच्छा सुनो। कर आई शॉपिंग? मेरे खातर के ल्याई? शॉपिंग? पर मैं तो एडमिशन लेण गई थी कॉलेज में। ये पढ़ेगी के तू? इब्बे नहीं, आज नहीं, पर मतलब इब तो मैं काम करूंगी घर का, पर जब कॉलेज में जाऊंगी। नहीं, ये ब्याह पाछे पढ़ेगी के तू? इस बारे में तो अपनी बात होई थी, आप इसी अचंभा तै बात करण लाग रहे, मजाक करो के? अच्छा, बात हुई थी क्या अपनी? चल ठीक है, कोई चलो कोई नहीं। अच्छा, मैं खुद भूल गई मैं के पूछूं थी। हाँ, मैं उड़े कॉलेज में गई थी ना, तो पहले आप मेरे तै न्यू बताओ, आपका के दिक्कत है? कोई समस्या है क्या आपका? मतलब कोई प्रॉब्लम है? ना। फिजिकली कोई प्रॉब्लम, आपके हेल्थ से रिलेटेड कुछ? ना, मेरे तो कोई प्रॉब्लम कोनी। क्या बात होगी? एकदम फिट हो, मतलब कभी हाँ, आपने कोई डॉक्टर? हाँ, वो तो है। सुनो, मैं परेशान सी हो रही, मेरे समझ में नहीं आ रहा। वो हम कॉलेज में गए थे ना, बाबू का दोस्त है प्रिंसिपल, वो नू बोला कि कुलदीप इब ठीक रह के, अगर अभी भी उसका वाई दिक्कत है तो एक कौन सा प्रिंसिपल, कौन सा कॉलेज है? मेरी बात सुनो पहले आप। प्रिंसिपल यू बोला बाबू तै कि कुलदीप इब ठीक रह के, और अगर उसका अभी भी वाई दिक्कत है तो वो सीरियस प्रॉब्लम है। एक का छोरा है आपका, आप बिना मतलब छोरा के साथ गलत मत करो। एक बढ़िया डॉक्टर आया है शहर में स्पेशलिस्ट, उसका दिखा लो। क्यों बोले आप? कौन प्रिंसिपल, दो तो पूछूं मैं। शहर के बाहर जो कॉलेज है, जो बड्डी कॉलेज है, बाबू का खास दोस्त है वो, आपने जाना है वो अच्छे से। कौन सी कॉलेज है, कौन है? शहर के बाहर है वा कॉलेज, शहर से लिकड़ती है। क्या नाम है? आप इतनी चीज क्यों भूल लो? आ छोड़, ये तो बहुत दिना की बात होगी, कई साल की बात है, मेरे याद कोनी। कॉलेज याद आ गया आपका? प्रिंसिपल याद आ गया? ना, कोनी आ मेरे याद तो। ओ, तो छोड़ इन बातां ने, किस चक्कर में पड़ रही? काम कर ले तू अपना घर का। थोड़ी थोड़ी देर पहले की चीज भूल जाओ। थोड़ी देर पहले कौन सी भूल गया? कपड़े भी मैंने सुबह ही रखे थे, फिर 1 घंटा पहले मैं बता के गई हूँ फोन पे कि एडमिशन खातर जाऊँ, वो भी भूल गए आप। कोई नहीं, याद आ गया ना, एडमिशन कराई तू, एडमिशन हो गया ना तेरा, मन लगा के पढ़ाई कर, नौकरी लग जाएगी तू, ठीक से? और किसी चीज की दिक्कत हो तो मन्ने बता दिए। अब सच में ठीक तो हो ना? तेरा आगे तो खड़ा हूँ मैं, मेरे क्या था? देखो, अगर कोई बात है तो आप मेरे से बता सको, मैं कोई ना कोई सॉल्यूशन काढूंगी। के बताऊं? मैं तो सही हूँ, फिट हूँ, तो के बताऊं तेरे तै? रो क्यों है? हाँ? बस वो प्रिंसिपल बोल्या ना, सबसे मेरा बीपी डाउन हो रहा है। प्रिंसिपल था? अरे छोड़ ना, कौन प्रिंसिपल, कौन सा कॉलेज? घर का काम कर ले नी यार तू। अरे सुना है के, बहू कित है? भीतर। छोरा रे? छोरा भी। अरे वो प्रिंसिपल कोनी कॉलेज का? हाँ। उनने सारी बात खोल दी। क्या की? अरे छोरा आली, कुलदीप ने किते दिखा लो, बढ़िया डॉक्टर आ रहा, फलाना धकड़। अच्छा। अरे बहू का शक हो गया हो। कर दिया चाला। चाला के, एक बार भीतर जा, छेड़ दे। और बहू को देख मैं सोच जाने। कसूती वकील है, सारी खबर लेगी। जाइए एक बार छेड़ दे। हे भगवान, मेरा ना प्रिंसिपल ने दिमाग नहीं लाया कती भी। अब इसका आगे के बात करूँ हूँ। जा, जा, जल्दी जाओ। आप सच बता दो, आप ठीक तो हो ना? मैं प्रिया, के सच बता दे, के बात से बेटा? नु का आप ठीक तो, मैं ठीक हूँ, मेरे क्या होता? ठीक से है तो इसका क्या हो रहा है? माँ, होया कुछ कोनी, पर मैं बापू के गैल गई थी ना, वो प्रिंसिपल नु बोला बापू तै कि आपका एक का छोरा है, उसके बाद दिक्कत ठीक होगी के, आप छोरा ना हाथां तै ना गवा दियो। और शहर में एक डॉक्टर आया है स्पेशलिस्ट, उसका दिखा लो। तो के दिक्कत है इनका, क्यों बोल्या वो नु? किम्मे दिक्कत कोनी है, ए बड़ा बेटा, बताना क्या तो कोनी? अरे तो माँ क्या बताऊं इसने, पागल हो रही है तो। माँ, आप बताओ ना, इनने छोड़ो, आप बता दो मेरे ती। माँ, ये कोन बताओ, आप बताओ ना मेरे ती। हाँ, माँ बता देगी, बड़ा बेटा। है, वो बहम में घिर रहा। बेटी, बताऊं के बात थी? जिस कॉलेज में तू गई थी ना, इसमें कुलदीप पढ़ेड़ा है, ठीक से, और सब तै टॉप आया करदा पढ़ाई में, ठीक है। उस चक्कर में इसका एक बार के था कि भुंडिया बड़ गया बेरा तो कान में, फिर के हो गया, कान में दर्द रहा इसका कई दिन। जब वो पूछदा होगा, "भाई ठीक होया, कोनी होया कान?" माँ, उसका कहण का तरीका अलग ही था। वो कह था कि एक छोरा है, हाथां में तो छोरा चला जाएगा, और कान के दर्द खातर इतनी बड़ी बात कौन कहा करे? मेंटल सा वो आधा, सोणा कम सा उसने भी। आप उस कॉलेज में पढ़ेड़े हो तो फिर आपको कॉलेज याद क्यों कोनी? मैं बताण लाग री इतनी देर तै। आ तो गया। या इतनी दिमाग कोन लगाया करै यो, क्यों माथा मारै तू इसके गैल है? माँ, मेरे टेंशन हो गई थी सही में, देखो। ना बेटा, सब ठीक सै। कुछ भी कहो चाहे। यो इतनी भड़क ना लिया कर बेटी। ये नहीं बता सके थे मेरे तै या बात? बावला, बता देंदा। कोई बात ना माँ, रोटी बनवा ले, भूख लग रही। बीपी और डाउन हो गया मेरा। ना बेटा, कोई चिंता ना कर, ठीक सै, तेरा आगे खड़ा अच्छा भला। हाँ माँ, मैं जब भी तो सोची कि इसी के बात है। इसी किमे बात कोनी। ये तो चल। यो न्यू सोचै कदे फेर नजर लाग जाए मेरी पढ़ाई कै। घणा पढ़ रहा है ना यो भी। आजा। हाँ भी माँ, के रखे बोले जा। आजा, आजा। ओहो। माँ। हाँ। क्या कर रहा है? बैठी बेटा, जुकाम हो गया। मैं न्यू कहूँ थी, भाई तो सो भी गया, कल भाई की सालगिरह। कल सालगिरह है? हाँ। तो बावली बेटी, बता तो देवै मन्नै। माँ, मेरे खुद कै इब याद आई है। अर इब आपां भाई नै ठावांगे, सुबेर तै ही फेर भूल जागा वो। ना, सुत्या है तो ठाइए ना। तड़के न्यू करिए, सब तै पहला है ना, वा बात याद दुआइए भाई कै, कि तेरी सालगिरह सै। माँ, मैं किस तरह याद दुआऊंगी? याद दुआ दिए भाई नै, तड़के चा पीवैगा ना बखत तै फोन मार दिए तो भाई धोरै, भाई एक बार उरै आ, बाहर बुला के याद दुआ दिए। माँ, कोना दुआई जावै याद तै। अर भाभी मेरे तै पहला उठ ले है। अर जे ना बेरा बतावेंगे आपां भाई तै के सालगिरह है, तो भाभी का मुंह बनेगा। बेटी, यो काम कर दे मेरा, कुलदीप नै बता दिए सुबेरे उठदे, भाई तेरी सालगिरह सै, अर बहू नै नहीं बेरा लागणा चाहिए इस बात का, नहीं तो बहू न्यू सोचेगी इसमें किमे न किमे दिक्कत सै। ठीक सै माँ, ले देखूंगी सुबेरे कोशिश करके, बखत तै उठ लूंगी, अलार्म भर लूंगी। हाँ। बता दूंगी भाई नै। हाँ, सवेरे बता दिए, चल। ठीक है माँ। सो आज तो। देख, इस आदमी कै थोड़ा भी न्यू कोन्या कि काल की शादी की सालगिरह है, तो आज तो कम तै कम जागूं, 12 बजे विश करूं। इसी भी के नौकरी, इसा भी के पैसा, जो इमोशन ही ना समझे, फीलिंग ही ना समझे। पर कोई ना, मैं ठा दूंगी, मैं जागू रही हूँ। अच्छा, ये तो शायद 12 बजण आले। 1 मिनट रही है, मैं दूंगी सरप्राइज करके एनिवर्सरी विश, इतना सुनाऊंगी, इतना सुनाऊंगी। पर कदे ये पहले से कोई गिफ्ट वगैरह ल्याके रख रख्या हो, मैं तो कुछ ल्याई भी कोनी। हे भगवान, कोई ना। 12 बज गए। Happy anniversary. 12 बज रहे हैं, टाइम देखो। तो सो जा ना 12 बजे, सवेरे 5 बजे ठाइए। कल तारीख के है? उठो ना। खड़े हो। Happy anniversary. क्या एनिवर्सरी? पानी की बोतल। के टाइम हो रहा है? 12 बज रहे हैं। तो 12 बजे क्यों उठा दिया फिर? इसलिए क्योंकि आज अपनी शादी की सालगिरह है। Happy anniversary. क्या तारीख आज? 17। क्या हो गया तो? ए भगवान, नींद से बाहर आओ पहले आप। समझ ना रहे आप मैं क्या बोल रही हूँ। बता दो। अपनी शादी की सालगिरह है, मैं आपनै हैप्पी एनिवर्सरी बोलण लाग रही, विश कर रही हूँ, और आप लोगों को क्या हो गया, क्या हो गया? तो अपनी शादी में तो घणा टाइम हो गया। 1 साल हो गया आज अपनी शादी नै। 1 साल हो गया? नींद में हो गया बीबी मैं। बता। आज अपनी शादी की सालगिरह है, 1 साल हो गया आज अपने ब्याह नै। अपनी शादी कितनी तारीख की थी, याद है आपके? बताण तो लग रही तू, आज की एनिवर्सरी। मैं आपसे पूछूं, कितनी तारीख की थी अपनी शादी? कितना टाइम हो लिया अपने ब्याह नै? मेरे ध्यान कोनी। कितना टाइम हो गया अपने ब्याह नै? घणा टाइम हो गया अपने ब्याह नै तो। कितना? 1 साल, 2 साल, 3 साल, कितना टाइम? आपकी तरह ही मैं भी नौकरी करूँ। जितना प्रेशर आपके ऊपर है ना, उतना ही मेरे ऊपर भी है। जितनी पढ़ाई आप कर रहे हो, शायद उससे दुगना कर रही हूँ मैं। जितने अच्छे मार्क्स ले रहे हो आप हर डिग्रियां में, उससे अच्छे मार्क्स है मेरे। बीच में पापा एक्सपायर हो गए थे, घर की रिस्पॉन्सिबिलिटी, सब चीज मन्ने भी फेस करी है, फिर मैं क्यों ना कुछ बोलती? मेरा दिमाग ठीक कैसे है? आप सब चीज भूल जाओ। और फिर आपके घर के नू कह दे हैं, इसके ऊपर नौकरी का प्रेशर है, या पढ़ ज्यादा लिया। क्यों? मैं आपसे बात कर रही हूँ, कितना टाइम हो गया अपने ब्याह ने? क्यों ना टाइम हो गया, तो ये भी इस बात का क्या मुद्दा है? आधी रात ने ठा के नू बूझे कितना टाइम हो गया ब्याह ने। बावली होगी तो सोने दे क्यों ना? आप मेरी बात तो सुनो, आप सो क्यों रहे हो? एक बार मेरी बात तो सुनो। के टाइम, टाइम तो देख ले यार। आपका दिमाग, देखिए। आपको कुछ याद क्यों ना रहता? 12:15 हो गए। मैं रोज रोज नू सोचे जाऊँ कि एक एक मिनट पहले की बात भूल जाए हो आदमी, लेकिन आप तो नूए भूल गए। कितना टाइम ब्याह ने हो गया, कितने साल हो गए, कुछ याद कोनी आपके। हाँ तो घणा टाइम हो गया ब्याह ने, इस बात का के मुद्दा है, सो जाने दे। नींद खराब कर दी यार तुम तो। मैं या बात तो सवेरे बता दे यार, तू यार बता। प्लीज आप एक बार मेरे से बात कर लो, सुनोगे? एक बार उठो ना। सो जाने दे, तू मन्ने समझ बात ना यार, सवेरे ड्यूटी जाना है। मैं समझ गई। तो सवेरे बतला लिए जो बतलाना है। टाइम तो देख ले यार, रात के बता 12 बज रहे हैं, तू यानी के बावली बावली बात करे। सवेरे बता दिए किम बात साहब। ठीक कहता वो प्रिंसिपल, इसका मतलब इनकी मेमोरी लॉस है, इन्हें कुछ याद नहीं रहता, हर चीज भूल जाए ये। और तक के नू भी भूल गए कि मेरा ब्याह कद होया था। कितना बड़ा धोखा बना के राखी थी मैं, कुछ नहीं बताया मेरे ते। बेटी, तेरे ते किमे लुको ना रहा, इब तेरे हाथ में फैसला है बेटा। देख ले, जो भी करना चाहो बेटा, मैं तो तेरे पैर पकड़ ले बेटा। बाबू, बात करो। के बेरा बाबू, शुरू में आंदी अगर मन्ने इस बात का बेरा लागता, तो मैं तलाक भी ले लूँ, उल्टी अपने घर में चली जाऊँ। पर इब मैं मजबूर होगी। बेटा। मैं किते नहीं जा सकती। मन्ने थारे दोनों में अपने माँ बाप देख लिए। और अगर मेरे पे कुछ नहीं छूट सकता। और आप चिंता ना करो, इस घर की जिम्मेदारी मैं संभालूंगी। हाँ बेटी, ये तेरा बड़प्पन है बेटी। बढ़िया खानदान की यह पहचान है बेटा। ना लगते। मैं आपका बेटा होने का फर्ज निभाऊंगी। हमने छोड़ के ना जाइए बेटा, हम जीते जी मर जाएंगे ना। ना बाबू, किते ना जाऊं, ना आपने छोड़ के और ना आपके बेटे ने छोड़ के। हाँ बेटी, धन्य हुए माँ बाप जिसने तेरे ते जन्म लिया। कोई ना बाबू, खड़े हो जाओ बाप, छोड़ दे इस बात ने, ठीक है। खत्म करो, किससे आगे जिक्र करने की जरूरत ना है। ठीक है बेटा। करने लायक तो कोनी बेटी, इतनी बड़ी बात छुपाई हमने, देख बेटा। ना माँ, मेरे कर्म में यही चीज लिख री थी। तो फिर क्या हो गया? आपके बेटे में यही तो कमी है, हाँ, बस। और कोई कमी थोड़ी है। कोई कमी कोनी, बस भूल जा छोटी छोटी बात ना। कोई बात ना, फिर मैं रही याद दुआण ने। हाँ बेटा। मैं याद दुआऊंगी सारी बात। अरे बेटा, अर तू रही ने, तो तपस्या में कोई कमी नहीं रही, तो ठीक भी हो जाएगा। हाँ बेटी, जिसने ऐसी बढ़िया जीवन साथी मिल जाए तो कोई कमी कोनी छोड़ता भगवान। एक बावला हो जाए तो एक स्याणा देवे ना। माँ, हमने शुरू तै या कोशिश करी है, अक थम मन्ने इस घर का बेटा बना सको। आंधी ये पढ़ाई खातर दबाव देना, तुरंत एडमिशन करवाना, घर का काम नहीं करवाना, सिर्फ पढ़ाई, पढ़ाई। हाँ बेटा। इसलिए कि मैं नौकरी लाग जाऊँ और थारा सहारा बन जाऊँ। बेटा यो। तो माँ, मैं थारी उम्मीद ना तोड़ूं, मैं थारा सहारा ही बनूंगी, चिंता मत करो। तो तेरी है बेटा। और बेटा बहुत होशियार था यो, बहुत ही होशियार था, इतना होशियार था कि दुनिया नू कहा करती, इतना स्याणा बालक इनके कितना हो गया। बाबू, ये भी बहुत होशियार है, बहुत समझदार है, कोई बात ना। ठीक है बेटा। म्हारा सर का बोझ हल्का हो गया बेटा। तेरे जिसी बहू पाके मैं धन्य हूँ। माँ। देख लो चौधरण, आपके हाथ में जो बात सै। के देखूं अर के सै मेरे हाथ में? और बड़ा धोखा कर दिया। हैं? इब तो थारी बेटी ने बेरा जी सारी बातां का। फिर के बेरा मेरी बेटी ने? मेरी बेटी ने डोबो के, के अक या कमा के खुआई जागी, अर यो बिना दिमाग का, इसका काल की बात याद कोनी। किसी बात करो जी, सारी याद सै, पागल थोड़ी कोई मेरा बेटा। के याद सै? के बुझ छोरी नू कह, इसका किमे भी याद कोनी। क्यां तै याद कोनी? नू कह मेरी सासू आ रही है। अच्छा। हैं? इसा मेंटल है यो। फिर मेंटल सै तो कमा के क्यों ना खावै यो? कमा के के रोटी मेरी बेटी के गेले गेले होया रही हो। वो मांग के थोड़ी खा जी। मांग के कोनी खा सै जी। कमा के खा रही, भी कमा खावां। अर वो म्हारे भाग सै, थारी बेटी लागी तो नौकरी। मेरी छोरी तो नौकरी लाग रही सै, तमने तो दो झूठ की बोली, ना तो यो नौकरी लाग रहा, ना यो दिमाग तै ठीक। देखो जी, इब तो आपने बेरा पाट गया और थारी छोरी आगे बता रखी है हमने। ये फैसला आपके हाथ में है, जाल करो, डाल कर लो। मेरी छोरी आ जा सै अर लेके जाऊंगी, ठीक है? अर थारे रुपये लागे सैं ना पढ़ाई पे, वो थारे मुंह पे उल्टे मार के जाऊंगी। माँ। हाँ बेटा। अचानक तम किस तरह? अचानक तो आऊं और कुकर आऊं? के बात, इतनी छो में क्यों बोल रहे हो? के हो गया? इतना बड़ा धोखा और मेरी बेटी के लिए और मेरे के लिए, भले भरेंगी ये। माँ, इब इस बारे में बात करण का कोई फायदा कोन्या। मन्ने सब बेरा लाग गया। और फिर के हो गया? थोड़ी दिमाग में तो दिक्कत है, लत्ते तो कोन पाड़े, भाठे तो कोन मारे, बस छोटी मोटी चीज भूल जा है, फिर मैं दुआ दूंगी याद। मेरा कोई परेशानी कोन्या, मैं इस घर में आराम तै रह सकूँ हूँ माँ, और मैं तेरे गैल कोन जाऊँ। ए भूलण आली बीमारी तो देखी जा, यो नौकरी भी कोन लाग रहा, क्या करूँ इसका मैं? नौकरी लाग रहे माँ, रोज ड्यूटी जाण लाग रहे। हाँ, यो लेफ्टिनेंट लाग रहा सै, बुढ़ापा में तो हो जाया करे भूलण आली, इसे आटा घट्टा में भी होगी थी, के कमा के खुआओगा? आप नौकरी कोन लाग रहे? ना बेटा, या भी झूठ बोली थी हमने। फिर हमने ठेका ले रखा सै। पहला बताइयो, मेरे बेटा में या दिक्कत सै। तू खड़ी खड़ी के देखा है? भीतर तै बैग लिया और मेरे गैली हो ले। आड़े एक दिन भी कोन रहण दूं तने। प्रिया, तू सही में चली जाएगी? फिर मेरी रोटी कौन घालेगा? तेरी माँ घालेगी, हमने ठेका ले रखा सै। ना जी, कोई बात ना, अपनी बेटी को कोई दुख कोनी। और इससे भारी दुख क्या होगा? मेरा बेटा भाठे नहीं मारता, तेरी बेटी ने दुखी नहीं करता, इसा काम ना करो जी। या हाथ उरन कर ले, ठीक है, आ जा उरन। बेटी, मर जावांगे हम पीछे तो। ये मार के देख ले बेटा। कोई कोनी म्हारा रुखाळी। बेटी, मेरा बेटा। मेरा बेटा ठीक हो जाएगा बेटा, तू रोगी तो ना और पागल हो जाएगा फिर। माँ, तू रो मन्ने, मैं फिर अकेले चला जाऊंगा। ओड़े धर्मशाला कोनी खोल राखी, गेल जाऊंगा, तलाक दुआऊंगी मेरी बेटी ने। पर माँ, मैं तलाक ना लूँ, ना मैं तेरी गैल जाऊँ, मैं इसे घर में रहूंगी। के हो गया जे नौकरी तो ना लाग रहा, मैं लाग रही। नू देखा ना माँ, कर्म में यही लिख्या था, जब मैं इस घर में आके नौकरी लाग गई मैं, ना मेरे बाप के घर में क्यों नहीं लाग गई? मेरी जरूरत है आड़े। बेशक माँ तू मेरे ते रिश्ते नाते सब खत्म कर दे, मन्ने कोनी जरूरत, पर मैं तेरी गैल ना जाऊँ। ना, इन सारा तू ही कमा के खुआई जाइए, इनका सू त्यागी। क्यों माँ? और जुल्म कर दिया मेरे गेली और मेरी बेटी गेली। के जुल्म कर दिया? इससे बड़ा और जुल्म क्या होगा धरती पे? ना माँ, मन्ने कोई जुल्म ना लगता। मैं खुश हूँ इस घर में। तू जिस तरियां आई है ना, उसे तरियां उल्टी चली जा। ठीक सै, ना कमा के खुआई जाइए, हैं, और मेरे तै बात भी ना कर दिए, ना घर ना आ जाइए। ठीक है। चौधरी बेटा, तन्ने नू नहीं कहनी थी तेरी माँ तई, नू ही चली जा। बाबू, मन्ने बेरा है मेरी माँ का, उसका कोई दया धर्म कोनी। वा कदे भी इस चीज ने ना समझेगी। ना बेटी, तेरी माँ ने उल्टी ल्या बुढ़ा के बेटा, ल्या, तेरी सासू गई रोज की। बेटा। ल्या बुढ़ा के। चल, शुक्रिया करा तेरा। बाबू। दोबारा मान रख दिया हमारा तूने। कुछ मत कहो इब तम। जो उस प्रिंसिपल ने डॉक्टर की बात करी थी ना, उस डॉक्टर के थारे बेटा ने दिखाओ। हाँ बेटा। इलाज कराओ इनका। हाँ, ठीक है बेटा। हाँ। कित्ते छोड़ के ना जाऊँ मैं, आपां इसे घर में रहांगे। रात में रोटी भी मैं ही घालूंगी, कपड़े भी मैं ही धोऊंगी, प्रेस भी मैं ही करूंगी, ठीक है? हाँ बेटी।